रायगढ़ जिला के पुसौर विकासखंड के ग्राम झारमुड़ा में स्कूल परिसर में शासकीय महाविद्यालय पुसौर के छात्र छात्रा मन के द्वारा में दिनांक 6 दिसंबर ले राष्ट्रीय सेवा योजना दिवस के तहत में समाज सेवा भाव ला शिविर के माध्यम ले 7 दिवसीय आयोजन ला किया गिसे, जहां शासकीय महाविद्यालय पुसौर के विद्यालयीन छात्र छात्रा मन के द्वारा में 7 दिवसीय आयोजन में दिन में समाज सेवा भाव में झारमुड़ा ग्राम के साफ सफाई, सौंदर्यीकरण कार्यक्रम, जागरूकता व रात्रि कार्यक्रम में रंगारंग सांस्कृतिक ज्ञान सत्र में आधारित कार्यक्रम के आयोजन, जहां स्कूल प्रांगण में प्रतिदिन ग्रामवासी झारमुड़ा द्वारा सांस्कृतिक कार्यक्रम ला मंच के माध्यम ले आनंद और लुत्फ ला घलो उठाइन हे, जहां रंगारंग कार्यक्रम हर महाविद्यालय के विद्यार्थी मन के द्वारा मा प्रशंसनीय रहिस, तो वही में समाज सेवा में समापन दिवस के अवसर में ग्राम झारमुड़ा में जनप्रतिनिधि कार्यक्रम के अध्यक्ष हेमसागर गड़तिया व पंचगण, स्कूली शिक्षक, छात्र छात्रा अब मन के उपस्थिति ल घलो देखा गिसे, जहां मंच में समापन दिवस के अवसर में अतिथिगण द्वारा में मां सरस्वती के छाया चित्र में पूजा पाठ आराध्य कर कार्यक्रम के समापन ल घलो किया गिसे। उक्त कार्यक्रम राष्ट्रीय सेवा योजना के आयोजन में समस्त ग्रामवासी झारमुड़ा सहित स्कूली शिक्षक, शिक्षिका अउ राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम के अध्यक्ष श्री हेमसागर गड़तिया के उपस्थिति ल घलो देखा गिस हवय।